नमः शिवाय। ओम नमः शिवाय। उठो भक्त, हम तुम्हारे भक्ति से प्रसन्न हुए। बोलो तुम्हें क्या चाहिए मेरे शिष्य। बाबा ए बाबा, रवा से एगो बात कही। बोलो भक्त। रवा गुस्साइब ना नु। इसमें गुस्साने की क्या बात है। ए बाबा, रवा के कितना बेर जल चढ़ाइम तक कन्या गोर मिली हो। अरे बच्चे, इसमें कोई पूछने की बात है। परिश्रम करो, फल अवश्य मिलेगा बच्चे। भोला जी कैसन धनिया मोहर मिलते हो। भोला जी कैसन धनिया मोहर मिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। भोला जी कैसन धनिया मोहर मिलते हो। भोला जी कैसन धनिया मोहर मिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। रूप के संगे संगे चाही सभे गुण हो। पैया परिले तन कदी बाबा पून हो। रूप के संगे संगे चाही सभे गुण हो। पैया परिले तन कदी बाबा पून हो। ऐसन चाही दुल्हन से अंगनवा मोहर खिलते हो। ऐसन चाही दुल्हन से अंगनवा मोहर खिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। मम्मी और पापा के संगे करी हमारो सेवा। भांग धतूरा संग चढ़ैबा तोरा मेवा। ए बाबा, मम्मी और पापा के संगे करी हमारो सेवा। भांग धतूरा संग चढ़ैबा तोरा मेवा। देव विश्वकर्मा पुण्य पनजर जे तोर परते हो। देव विश्वकर्मा कृष्ण पनजर जे तोर परते हो। भोले दानी तोरे कृपा से कनिया बेजोर मिलते हो। भोले दानी तोरे कृपा से कनिया गोहर मिलते हो। भोला जी कैसन धनिया मोहर मिलते हो। भोला जी कैसन धनिया मोहर मिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। केतना बेर चढ़ब जल तो कनिया गोहर मिलते हो। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो, रुपौली, पूर्णिया, बिहार।